अला इनखे तव्हां हिन वक़्तु कीअं था ॾिसो? पहिरें त तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां हिते आया ऐं मूंखां मुंहिंजो मौक़फ़ मालूम कयो। ॾिसो अदा, मलीर में जेका सियासत आहे, जेका जमहूरी जेका सियासत आहे, जेका इलेक्शन जी सियासत थींदी रही आहे, हिते गुज़िरियल 40 सालनि खां आउं सम्झां थो त हिकिड़ो ई ग्रुप इक़्तदार ते मुसलत आहे। इहे कॾहिं कंहिं शिकल में त कॾहिं कंहिं शिकल में, कॾहिं कंहिं पार्टी में त कॾहिं कंहिं पार्टी में, कॾहिं कंहिं इतिहाद में ऐं कॾहिं मुख़्तलिफ़ पार्टियुनि मां थी करे आउं सम्झां थो हिकिड़ो ई ग्रुप हिते मलीर जी इक़्तदार ते मुसलत आहे। ऐं हाणे उन्हनि जो नओं नसल बि माशाअल्लाह तयारु आहे ऐं उहो बि जेको आहे उन मौरूसी सियासत खे जारी रखंदे पंहिंजी औलादनि खे, पंहिंजे मिठनि खे, माइटनि खे साम्हूं आणे ऐं इन इक़्तदार खे वधीक तवालत ॾियणु था चाहिनि, इन्हनि खे जारी रखणु था चाहिनि। बाक़ी मलीर में जेका सूरत हाल आहे हू तव्हांजे साम्हूं आहे। मलीर जी ॻोठनि में अॼु बि जेके ॻोठ शहर खां वेझा आहिनि, शहर जे अंदरि आहिनि, उन्हनि ॻोठनि में बि पीअण जो पाणी नापीद आहे। पीअण जो पाणी हिकु इंसान जी बुनियादी ज़रूरतनि मां हिकु आहे। ऐं मलीर जी ॻोठनि में, मलीर जी भरपासे जी ॻोठनि में अॼु ॾींहं ताईं हिन 40 साल जी इक़्तदार जे बावजूदु, इन 40 साल जी जेका हिननि जी हुकूमत रही आहे, उन जे बावजूदु मलीर जी ॻोठनि में अॼु पीअण जो साफ़ु पाणी ताईं मुयसरु न आहे। को बि माण्हू अगरि 100 रुपए फ़ीस ॾियण जी बि गुंजाइश रखे थो, हू कंहिं बि सरकारी स्कूल में पंहिंजी ॿार खे पढ़ाइण जो तसवुरु ई कोन थो करे सघे। इस्पतालनि जी सूरत हाल तव्हांजे साम्हूं आहे। पूरे मलीर में को वॾो इस्पताल कोन्हे। जेके नंढा नंढा डिस्पेंसरियूं आहिनि उन्हनि में किथे बिल्डिंग कोन्हे, किथे डॉक्टर्स कोन्हनि, किथे जेको आहे दवाइयूं कोन्हनि। ऐं इन कोरोना जी वबा जे दौरान असांजा सभई नौजवान जेके आहे इलाज जी सहूलियत न हुअण जे करे हिन दुनिया मां असांखे छॾे ॾाढाणो करे विया। ऐं पोइ बि मलीर जी जेका हुक्मरान आहिनि, जेकी क़यादत आहे, उन्हनि खे का शइ जी परवाह कोन्हे। ऐं आउं हिन सिलसिले में हिते जी आवाम खे बि ॾोही सम्झंदुसि, इन जी हिते जी आवाम खे बि मयारी सम्झंदुसि त एतिरो कुझु थियण जे बावजूदु अॼु बि मलीर में जेको आहे आउं सम्झां थो अजरकनि जी दुकान ते अजरक शार्ट थी विया आहिनि ऐं गुलनि जी दुकान ते गुल शार्ट थी विया आहिनि। आवाम बि मयारी आहे ऐं जेको आहे आवाम बि हमेशह मराद जी तलाश में आहे। केर बि जेको आहे बग़ावत करण लाइ तयारु न आहे इन सिस्टम जे ख़िलाफ़ु। असांजी जॾहिं जेब मां असां खां केरु 1000 रुपए जो नोट खसे थो, असां खां 1000 रुपए जी नोट उधार वठे थो, त असां उन जी वापसी जे लाइ असीं जेको आहे विढ़ंदा आहियूं, जंग कंदा आहियूं, राजूणी कंदा आहियूं, फ़ैसिला कराईंदा आहियूं। पर हिते मलीर जा जेके हुक्मरान आहिनि उहे अरबे रुपए जा बजट खाई विया, अरबे रुपए जा जेके आहिनि फंड्स खाई विया ऐं हिते डेवलपमेंट टके जो बि कोन कयूं। पोइ उन जे बावजूदु बि असांजो आवाम अॼु बि गुलनि जी वसकारे में मसरूफ़ आहे, अॼु बि जेको आहे अजरकूं पाराइण में मसरूफ़ आहे। त पोइ तब्दीली कीअं ईंदी मलीर में? आउं सम्झां थो त असांखे पंहिंजी रविश खे तब्दील करिणो पवंदो। असांखे जेको आहे जेका मरात जी सियासत आहे, हुन मरात जी सियासत खे लत हणी असांखे हिते डपु ऐं लालच खे पंहिंजी ज़हन मां कढी करे हिते जेको आहे हिन सिस्टम जे ख़िलाफ़ु, हिन जेका इक़्तदारी टोले जे ख़िलाफ़ु असांखे बग़ावत करिणो पवंदो ऐं असां सभिनी खे मुतहद थी हिननि जे ख़िलाफ़ु हाणे कमु करिणो पवंदो। बिल्कुलु तव्हां इहा त जिते हुकूमत जी इतिहादी कम थींदा नज़र नथा अचनि, मलीर में अपोज़िशन न हुजण जो सबबु ऐं उन जा बुनियादी कारण कहिड़ा आहिनि? ॾिसो, दुनिया में जेकी समाज आहिनि उहे कॾहिं बि रुकंदा कोन आहिनि। जॾहिं अहिड़ी सूरत हाल पैदा थींदी आहे त समाज मां बग़ावत जो उनसर बि पैदा थींदो आहे। जॾहिं ज़ुल्म ऐं ज़्यादतियूं वधी वेंदियूं आहिनि त पोइ समाज में जेके आहे अहिड़ा उनसर पैदा थींदा आहिनि। ऐं आउं सम्झां थो त अहिड़ा उनसर हाणे अहिड़ा माण्हू, अहिड़ा किरदार मलीर जी मुख़्तलिफ़ इलाइक़नि में पैदा थी चुका आहिनि जिन्हनि इन इक़्तदारी टोले जे ख़िलाफ़ु बग़ावत कई आहे।
सिर्फ़ु ज़रूरत इन अमर जी आहे त उन्हनि खे मुनज़म कयो वञे, उन्हनि खे हिकिड़ो प्लेटफॉर्म ॾिनो वञे ऐं हाणे माण्हुनि में सुजाॻी कंहिं हद ताईं अची चुकी आहे। लेकिन हुन सुजाॻीअ खे साइंटिफिक वे में हिकिड़े तरीक़े सां हिकिड़े प्लेटफॉर्म ॾियण जी ज़रूरत आहे। लेकिन माण्हू हाणे सुजाॻ थी चुका आहिनि। हीअ मुंहिंजी सोच आहे, मुंहिंजी विजन आहे। ऐं सम्झां थो त हाणे उहा अपोज़िशन मुंतशिर शिकल में सॼे मलीर में हर पासे मौजूदु आहे, पर उनखे सिर्फ़ु मुनज़म करण जी देरि आहे। ऐं इनशाला आउं सम्झां थो, ऐं मायूस कोन आहियां। दुनिया में अहिड़ा कई जाबिर आया, अहिड़ा कई आमिर आया, अहिड़ा कई कारून आया, अहिड़ा कई फ़िरौन आया, उन्हनि जो अंत थी वियो, उन्हनि जो ख़ात्मो थी वियो। ऐं मलीर में बि आउं सम्झां थो त उन्हनि जो ख़ात्मे जा ॾींहं हाणे वेझा अची चुका आहिनि। इन्हनि जेको अपोज़िशन जी जेका सोच आहे, जेका मुख़ालिफ़ाना सोच आहे, हिन खे हाणे जमा करण जी ज़रूरत आहे। ऐं जंहिं ॾींहुं आउं सम्झां थो अगरि हीअ जमा थी विया, हिकु थी विया, हिकिड़े प्लेटफॉर्म ते अची विया, त पोइ हीअ जेके हुक्मरान आहिनि असांजा, जेके इक़्तिदारी टोलो आहे, इन खे राय फ़रार बि कोन मिलंदो। सर, हिन वक़्तु मलीर में बल्दियाती इलेक्शन थींदड़ नज़र अचनि पियूं हिन साल। इन में मलीर में बल्दियाती इलेक्शन जेके थियनि पियूं, तव्हां उन्हनि खे कीअं था ॾिसो? ॾिसो, मलीर में जीअं तव्हांखे पहिरीं चयो त हिकिड़ो ई इक़्तिदारी टोलो मुसलत रहियो आहे, जंहिंजी सोच जो महवर सिर्फ़ु इक़्तिदार रहियो आहे। त कीअं कहिड़े तरीक़े सां इक़्तिदार ताईं पहुचूं। जेका ईंदड़ बल्दियाती इलेक्शन थियण वारी आहे, आउं उनमें सम्झां थो त पीपल्स पार्टी जेका इक़्तिदारी पार्टी आहे हिते, हुन जे अंदरां बग़ावत जा मूंखे बूर नज़र अचनि पिया त उन्हनि जी पंहिंजी बि जेका आहे हिन इलेक्शन में हिकु वॾो वेड़ थियणो आहे। लेकिन आउं हिते जी आवाम खे, हिते जी सुजाॻ नौजवाननि खे, हिते जी जेका तरक़ी पसंद क़ौम परस्त ऐं जेके समाजी वर्करनि, आउं उन्हनि खे इहो अपील थो कयां त इन्हनि इक़्तिदारी टोलनि जी साज़िशनि में न अचनि। अगरि उहे सम्झनि था त असीं मुक़ाबिलो करे सघूं था, अगरि उहे सम्झनि था त असीं जेको आहे इन सिस्टम जे ख़िलाफ़ु विड़ी सघूं था, त उहे नौजवान, उहे समाजी वर्कर, उहे सोशल वर्कर, उहे जेके हिते जा क़ौम परस्त सियासी कारकुन, हिते जा वतन दोस्त ऐं पंहिंजा मलीर दोस्त जेके सियासी कारकुन आहिनि, उहे इन्हनि इक़्तिदारी माण्हुनि जी साज़िशनि में अचण जी बजाए पंहिंजो जेको आहे को अलायंस ठाहिनि, पंहिंजो को ग्रुप ठाहिनि ऐं इलेक्शन में फाइट कनि। आउं सम्झां थो त जेका ज़ुल्म थी आहे, जेका ॾाढ थी आहे, जेका हिते फंडनि जी बेइंतिहा खुर्द बुर्द थी आहे, जेका चंद ख़ानदाननि खे ऐं चंद माण्हुनि खे जेको आहे उनजो बेनिफिट मिलियो आहे, उन जे ख़िलाफ़ु हिते जा नौजवान पंहिंजो प्लेटफॉर्म ठाहिनि ऐं बाक़ाइदा जेको आहे इन सिस्टम जे ख़िलाफ़ु, इन ज़ुल्म जे ख़िलाफ़ु, इन ज़्यादतियुनि ख़िलाफ़ु बग़ावत करे पंहिंजो प्लेटफॉर्म ठाहिनि। ऐं कंहिं बि जेका इक़्तिदार परस्त जेके टोला आहिनि, उन्हनि जी जेका आहे ॻाल्हियुनि में न अचनि, उन जी धोखेबाज़ी में, फ़रेब में न अचनि ऐं पंहिंजो को प्लेटफॉर्म ठाहिनि, जंहिंजो मक़सदु सिर्फ़ु हिते मलीर में सही तरीक़े सां डेवलपमेंट, सही तरीक़े सां जेका हिते मलीर जी बजट आहे उनखे यूटिलाइज़ करणु। अगरि न बि कटनि त बि हिकिड़ो सॉफ्ट, हिकिड़ो मज़बूत क़िस्म जो आउं सम्झां थो अपोज़िशन जी शिकल में बि हू हिते जी इख़्तियारदारनि खां, हिते जी इक़्तिदारी टोलनि खां कमु वठी सघनि था। लेकिन ज़रूरत हिन ॻाल्हि जी आहे त हू लालच ऐं ख़ौफ़ इन ॿिन्ही खे ख़तमु करे मैदान अमल में अचनि। ठीकु आहे, महिरबानी साईं। महिरबानी, थैंक यू।